वहू कहाँ लाया? वहाँ नैनीताल, नैनीताल। ओकर गोठ बात ह समझ नहीं आय। अउ गोठियाई त मैं पूछेंव, कहाँ लाय बहू ह? वहाँ नैनीताल ले। कतका दूर ले? नहीं गा, बेटा मन नौकरी के रिहिस उधर ले। कोर्ट मैरिज हो गया, आ गया, कइसे कर बहू? त एकर गोठ बात ला समझथो। अब काला बताबे महाराज, हमन घुसियाथन त हमन गारी देथन ना, त बहू हाँसथे कि नहीं? काबर गोठ ला समझे कि नहीं? वो बहू वहाँ नैनीताल ले आज, हमन कहीं बर घुसिया जाथन, अउ हमन गारी देथन त बहू हाँसथे, अउ वो कहीं बर घुसिया जाथे, हमन ला गारी देथे त हमन हाँसथन। मैं केहेंव बने बहू पाया, वो तोर गोठ ला समझ जातिस नहीं, तोर भाता उजार कर देतिस। का गा? त वो भोजन बनात रहा, त मैं पूछेंव, हाँ, का सब्जी बनाहू अभी माता राम? अइसे केहेंव त वो का कि अभी हम लुबिया बनाएंगे किहिस गा। लुबिया। अब मैं लुबिया किहिस तहाँ ले मला पूछथों त काला कथे? अब नहीं जानन गा। ले खाबो ततका जान जानबो। अब दिस भात, अब भात दिस त पूछेंव, कते हरे लुबिया? अरे यही तो है। काय जानथस? बोदी बीजा चुरगा। लाल वाला, ओला लुबिया कथे नहीं।